अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। प्यासल कौवा। उ लोग गर्मी के दिन रहे। एगो कौवा प्यास से त्रस्त रहे आ पानी के खोज में इधर उधर भटकत रहे, लेकिन कई जगह भटकला के बाद भी पानी ना मिल पावल। वो देर से उड़त रहले। लगातार उड़ला के चलते वो बहुत थक गई रहले, अबुरी कुचल गई रहले। दूसरा तरफ तपत गर्मी में उनकर प्यास बढ़त जात रहे। धीरे धीरे उनकर धैर्य खत्म होके लागल। उनका लागल कि अब उनकर अंतिम समय नजदीक आ गई बा। आज वो जरूर मर जाए। थकान के चलते अब वो अपना से उड़ ना पवले। कुछ देर आराम करे खातिर वो एगो घर की छत पर बैठल रहे। वहाँ देखलस कि छत के एक कोना में एगो घड़ा रखल बा। घड़ा में पानी होखे के आस में वो घड़ा के लगे उड़ के ओकरा भीतर झांक के देखलस। कौवा देखलस कि घड़ा में पानी बा, बाकिर वो इतना नीचे रहे कि ओकर चोंच ओहिजा ना पहुँच पावत रहे। वो दुखी हो गईले। घड़ा में रखल पानी तक कैसे पहुँचल जाओ वो समझ में ना आवत रहे। बाकिर तब उनका लागल कि दुखी रहला से काम ना होई, कवनो ना कवनो समाधान सोचे के पड़ी। घड़ा के ऊपर बैठ उ समाधान के बारे में सोचे लगे। सोच उनकर नजर पास में पड़ कंकड़ पत्थर के ढेर पर पड़। तब का रहे, कौवा के दिमाग के घंटी बाजे। वो एकर समाधान निकाल ले। बिना देरी कैले वो कंकड़ पत्थर के ढेर के लगे उड़ गए और हमें से एगो कंकड़ के अपना चोंच से उठा के घड़ा के लगे ले आके घड़ा में डाल देहलस। वो हर कंकड़ के चोंच से उठा के घड़ा में डाले लगे। कंकड़ डालला के बाद घड़ा के पानी ऊपर आवे लागल। थोड़ी देर में घड़ा के पानी इतना ऊंच हो गई कि कौवा ओकरा में चोंच डाल के पानी पी सकत रहे। कौवा की मेहनत के फल मिलल रहे और पानी पीला के बाद वो तृप्त हो गए। कहानी के सारांश देहल गयल बा। समय चाहे कतनो कठिन होखे, धैर्य से काम करे के चाहिए और कठिनाई से बाहर निकले खातिर बुद्धि के इस्तेमाल करे के चाहिए। धैर्य आ बुद्धि से हर समस्या के समाधान हो सकेला के बा। अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली।